भाई लोग सबके बजा दिला बाजा हमरे नंबर VIP राजा। तो भाई लोग देख ली भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और भाई लोग कोमल सिंह के एगो न्यू सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। अरे हाँ भाई लोग जौन गाने के टाइटल भाई यादव जी के झंडा 2। अरे भाई लोग तो लोग कितना दिन से इंतजार करते हैं यादव जी के झंडा कब आई। तो भाई लोग फाइनली आवे जा रहा बा। तो भाई लोग ये वाला गाना कब तक लाइक चैनल भाई पूरा फुल जानकारी मिले तो लोग ये वाला वीडियो में तो ये वाला वीडियो को शुरू से लगे एंड तक देखा लगे। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के एगो न्यू सॉन्ग रिलीज हो चुकल बा साड़ी के फ्लैट। आ रहे हैं भाई लोग 15 तारीख के यानी आज ही खेसारी लाल यादव के वाला गाना रिलीज भल को। और भाई लोग तो लोग के निकल सुन तो जाके सुन सकता लेकिन साड़ी के फ्लैट बहुत ही बेहतरीन बहुत ही झकास गाना बा। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के जो गाना भाई यादव जी के झंडा कौ तारीख के रिलीज भाई लोग कब तक ले आई। तो भाई देखल सबसे पहले तो लोग बता दें कि हाँ तो लोग पूरा 100% बा कि हाँ ये वाला गाना आई। देखल खेसारी लाल यादव के कितना सारा वीडियो फोटो वायरल होत रहा था। और भाई लोग खेसारी लाल यादव के बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग के शूटिंग भी हो रहा बा। और भाई लोग सबसे ज़्यादा शूटिंग होता जो कोमल सिंह के साथ होता। तो भाई लोग देखल इन बीच में एक फोटो वायरल होता कि हाँ ये वाला कोमल सिंह के साथ और भाई लोग खेसारी लाल यादव के साथ। तो भाई लोग देखल कोमल सिंह मतलब घंघरा भी पहनले बड़ी और भाई खेसारी लाल यादव पूरा रंगदारी मुंड में बड़ा। तो भाई लोग खेसारी लाल यादव के मतलब गाना यादव जी के झंडा तोरा लांगा पफरी 2 बहुत जल्दी तो लोग के सामने आवे जा रहा बा यादव जी के झंडा 2। बाकी भाई लोग तो लोग के ई वाला सॉन्ग बहुत ही बेहतरीन बहुत ही झकास तरीका से वाला गाना बनावल गल बा। बाकी भाई लोग ई म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा गाना लिखल बड़ा कृष्णा बेदर्दी। और भाई लोग ई वाला गाना जौन बा रिलीज होके वाला बा भाई लोग वेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। तो भाई लोग तो लोग वाला गाना देखे के मत भूले लेकिन। और भाई लोग अगर ऐसा ही तो लोग जानकारी चाहता लेकिन भोजपुरी के हर खबर तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करिए लेकिन। बाकी भाई लोग बहुत ही बेहतरीन बहुत ही झकास कोमल सिंह के और भाई लोग खेसारी लाल यादव के ई वाला गाना होके वाला बा। और भाई लोग बहुत जल्दी तो लोग के सामने आवे वाला बा। बाकी भाई लोग ये वाला गाना पहले बड़ी सेल्फी राज। अरे हाँ भाई लोग भोजपुरी के बहुत ही अच्छा गायिका सेल्फी राज गाना गई बड़ी। और भाई खेसारी लाल यादव गाना गईले बड़। बाकी भाई लोग बहुत ही जल्दी तो लोग के मतलब 10 से 15 दिन में हमारा लगा था कि हाँ एक गाना के पोस्टर एंड ट्रेलर आ सकता। बाकी भाई लोग बहुत ही बेहतरीन खेसारी लाल यादव गाना शूट हो रहा बा। सब गाना तो लोग बहुत ही जल्दी देखे मिले। तो लोग भाई लोग गाना मिस मत करे लेकिन सबसे पहले जानकारी चाहता रहेंगे तो हमारे चैनल के VIP राजा के जरूर सब्सक्राइब कर लेंगे। आगे भोजपुरी के हर पर सबसे पहले यही वाला चैनल पर मिलेला। तो लोग सब्सक्राइब कर ना भूले। बाकी तो लोग आज की वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लेंगे चैनल के सब्सक्राइब कर लेंगे। बाकी वीडियो को शेयर कर ना भूले शेयर कर देंगे अपना दोस्त फ्रेंड के पास कि वो लोग भी समझ लेंगे। तो चलो फिर मिलता नहीं अगला वीडियो के साथ। थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर। और भाई लाइक सब्सक्राइब जरूर करिए लगे।